नमस्कार संगवारी हो, स्वागत है आप सबके हमन के यूट्यूब चैनल में। तो संगवारी हो, आज के हम बात करबो एक बहुत ही जबरदस्त छत्तीसगढ़ी फिल्म अवइया हवय संगवारी हो, जेकर नाम हवय मुरली। जी हाँ संगवारी हो, मुरली छत्तीसगढ़ी फिल्म के बारे में पूरा जानकारी देबो आप मन ले वीडियो में, तो वीडियो ला लास्ट तक जरूर देखिहा। और साथ ही साथ चैनल में नया हो त चैनल सब्सक्राइब करके बिल्कुल रखिहा, काबर कि संगवारी हो, आप मन बर नवा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के नवा नवा जानकारी हमन के यूट्यूब चैनल में अक्सर आतेच रथे। त चला संगवारी हो, ज्यादा देर नहीं करन, सीधा सीधा आप मन बर वीडियो ला स्टार्ट करथन। त संगवारी हो, फिल्म के मेन कलाकार में हमन ला देखे मिलत हवय छत्तीसगढ़ के सुपरस्टार मन कुरैशी, राजेश अवस्थी, अन्नू चौधरी और बालकृष्ण नायक। जी हाँ संगवारी हो, और ये फिल्म संगवारी हो निर्माता के रूप में हमन ला देखे में मिलही अमानत दास और गामा सिग्मा, और निर्देशक करत हवय दिनेश नागजी ह। जी हाँ संगवारी हो, और ये फिल्म ला प्रेजेंट करत हवय संगवारी हो ममता सिने क्रिएशन एंड फिल्म प्रेजेंट। जी हाँ संगवारी हो, और आप मन ला बता देना चाहत हूँ, फिल्म के कहानी संगवारी हो सस्पेंस, थ्रिलर और क्राइम के ऊपर में देखे मिलही। जी हाँ संगवारी हो, लव स्टोरी वाला मूवी नो है, एकदम सस्पेंस क्राइम थ्रिलर छत्तीसगढ़ी फिल्म है। जैसे कि संगवारी हो, मन कुरैशी जी ला आप मन बहुत सारा अंदाज में देख चुके हवा, रोमांटिक देख चुके हवा, कॉमेडी देख चुके हवा, पुलिस देख चुके हवा, लेकिन ये फिल्म में संगवारी हो आप मन ला मन कुरैशी जी के एक बहुत ही जबरदस्त अलग से अवतार देखे मिलही। जी हाँ संगवारी हो, मैं तो बहुत एक्साइटेड हवं ये छत्तीसगढ़ी फिल्म देखे बर, जेहर कि संगवारी हो हमन के जब्बो झन के नजदीकी सिनेमा घर में लगने वाला हवय बहुत ही जल्द संगवारी हो, 27 फरवरी 2026 के। जी हाँ संगवारी हो, 27 फरवरी 2026 के ये मूवी के रिलीज डेट सामने रखे गए हवय। और ये फिल्म के संगवारी हो ट्रेलर सॉन्ग वगैरह आप मन ला फरवरी 2026 के फर्स्ट वीक में देखे बर मिल जही, या तो फिर संगवारी हो जनवरी के ही लास्ट वीक में आप मन ला कुछ न कुछ ये मूवी के बारे में हिंट देखे बर मिल जही। त ये वीडियो आप मन ला कैसे लगिस तेला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। साथ ही साथ संगवारी हो, आप मन मन कुरैशी जी के ये मूवी के इंतजार करत हवा धन नी, तिहू ला कमेंट बॉक्स में अपन राय ला कमेंट करके जरूर बताहा। त असने असने वीडियो देखे बर संगवारी हो, हमन के चैनल सब्सक्राइब करके बिल्कुल कर रख ले रहा, काबर कि आप मन बर नवा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के नवा नवा जानकारी हमन के यूट्यूब चैनल में अक्सर आतेच रथे। त फिर मिलथन अगले वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।